अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। कमर हिलावल छोड़ राउटी में घुस रे, कमर हिलावल छोड़ राउटी में घुस, कमर हिलावल छोड़ राउटी में घुस। 150 खातिर से ना रूस, 150 खातिर से ना रूस। से ना रूस, 150 खातिर से ना रूस। के बारू तू तो सुपर ए गोरी, बाकी ढेर कोनो चढ़ल हुई है सब पर ए गोरी। कि हम बानी नहीं लइका के बुलावता रहो, देखा के दू चार गो 10 टकिया लगे बुलावता रहो। ले के पैसा ना चोलिया में ठूस, ले के पैसा ना चोलिया में ठूस। देखो तू सो आनंद भर चूस, देखो तू सो आनंद भर चूस, देखो तू सो आनंद भर चूस। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। तू तो देखही में लागे लू नमूना ए गोरी, सारा बरोतिया सबके लगाओ तारू चूना ए गोरी। डीजे विकास सौरभ के ना धूस, राजू जादव कसयप के ना धूस।